भाई दादा खेड़ा के दर्शन करके आज करी अपना पहला ब्लॉग की शुरुआत भाई। सुबेरे सुबेरे सुत्ते उठे भाई, उठते आपां चल पड़े नीचे की तरफ। नीचे पहुंचते आपां ने देख्या डोली, डोली का दादा भाई, मतलब अपना बाबू सुत्ते थे, बस सोफा पे लेट रहे थे आराम तै। फिर आपां गए भीतर कमरा में, देख्या सीवी अर पीलू नहाण लाग रहे थे। फिर आपां ने पिया गर्म पाणी एक गिलास, सारे भाई गर्म पाणी पिया करो। पाणी पींदे आपां ने भाई मोटरसाइकिल की लाई चाबी, अब चल पड़े लासी लेण भाई। रास्ता में जांदे जांदे दादा खेड़ा का मंदिर मिल्या, उड़ै करे आपां ने दादा खेड़ा के दर्शन। दर्शन करके ना आपां ने फिर अपना मोटरसाइकिल गियर ला दिया और अब फिर चल पड़े भाई। यो देख लो भाई, नारनौंद का बाजार है, रास्ता में चलण लग रहे हैं। फिर पहुंच गया आपां भाई डेयरी में। सुबेरे सुबेरे रणबीर कहण लग रहा था हुक्का ताज़ा, मेरे ते भी काम बता दिया। बोला भाई तू आग टेक ले। आपां ने टेकी भाई जल्दी जल्दी आग। और सारे भाई देखो लाग रहे हैं अपना काम पर भाई। भीतर जाके देख्या माथुर लेट रहे, हुक्का ताज़ा करके आराम तै। आपां ने उस पर टेकी फिर अपनी चिलम। चिलम टेक दे भाई, बैरी नू बैठ जावे एकदम, हुक्का भर दे तो यो देख योगी आ लिया समय पहला। इतना हुक्का नहीं भरया थे, कुण सा ही नहीं आया, भर दे, सारे आण लाग जाएंगे राम राम तै भाई। इसके बाद फिर यो देखो भाई, यो सरपंच आ गया भाई, हाथ लांदा, सारे राम राम करके एक एक करके पूछण लाग जे भाई। ये सारे उरे बैठ के आराम तै बातां का एंजॉय सुबेरे सुबेरे। इतनी देर में देख्या भाई, बच्ची भी आ लिया भाई, बाहर तै रुक्के मारदा भाई। यो बैरी सा है, हुक्का भर दे जदे बह जा, कुकर बेरा पटा भाई। फिर आपां भाई लासी लेकर अपने चल पड़े घर की तरफ। फिर अपना मोटरसाइकिल स्टार्ट कर दियो। देखो भाई, चल पड़े लासी का डोलू। घर आए के देख्या फिर आपां ने डोली स्कूल खातर तैयार हो रही थी, रोटी खाण लाग रही थी। फिर आपां ने भाई नहाण की कर दी तैयारी, नहा धो के ना आपां हो लिए तैयार दुकान खातर भाई। ये आपां ने दुकान दिखावांगे अपनी, तो सारे भाई देखियो। फिर आपां ने ठाई दुकान की चाबी, चाबी ठांदे आपां ने खोली गेट, आपां चल पड़े एक दुकान की तरफ। तो सारे भाई देखो भाई, आपां चाले दुकान की तरफ। इतनी देर में पीछे तै सीवी ने मार्या रुक्का, आपां इसने करके भाई देखो भाई, नारनौंद का बाजार देखो सारे भाई, लगभग दुकान खुल भी ली थी, किमें बंद भी थी। आपां पहुंच गए अपनी दुकान की कानी। ये अपनी दुकान है भाई, सुरेश क्लॉथ हाउस नाम तै। ये आपां अपनी दुकान खोलांगे, सफाई करांगे भाई। पहला खोल के लॉक और लेकर राम का नाम कर दिया शुरू भाई। ये खोल दिया ये आपां ने शटर। ये अपनी दुकान है भाई। देखो सारे भाई, दुकान में पहुंच गया आपां। आपां ने सबसे पहला भाई जो धूल मिट्टी उड़ जाकर वो झाड़्या, उसके बाद आपां ने ली बुहारी। या देखो भाई, ये बुल लाग जाएंगे अपना अपना जो दिन का काम हुआ सफाई में, जल्दी जल्दी सफाई कराएं भाई। एक आधा सूट पड़ जाए वो तो चाह दिया भाई। तो ये लग गया आपां दोबारा फिर अपनी सफाई में भाई। सफाई बहुत ज़रूरी है भाई, सुबेरे उठ दे समय पहला काम यो है भाई, नहा धो के ना अपनी दुकान की सफाई करना भाई। इब सफाई में कई भाई छोटा बड़ा काम समझे, तो अपना काम कोई छोटा बड़ा नहीं होता भाई, सारे काम सही होवे है। जो भी काम है अपना करया करो भाई, सारे भाई काम बिना कुछ नहीं है। यो अपना सतबीर टेलर है भाई, जितने अपने कुर्ते पजामे बिका है, सारे की सिलाई यो ही करया करे भाई दुकान पर है। फिर पढ़े आपां ने अखबार भाई, अखबार में खबर आ रही थी भाई, आईपीएल के मैच शुरू हो रहे हैं। वे आपां ने खबर देखी सारी, कौन के नंबर पर चल रहा है। आज पंजाब का हैदराबाद का मैच है भाई, तो सारे भाई आईपीएल देखियो वो मैच जरूर। एक न्यूज़ और आ रही थी भाई बंगाल की, जो बंगाल की पहला ममता बनर्जी सीएम से इस्तीफा देने तै नाट गई भाई। राजनीतिक में बेरा नहीं किसे किसे मोड़ चल रहे भाई, किसे किसे काम चल रहे हैं। ये बाहर भी गई, फिर भी इनको इस्तीफा कोन दूँ, बीजेपी ने रोल कर रखी है। थम भी बताइयो भाई, के कुकर बात है रे, के कुकर नहीं भाई, अपना तो समझ में नहीं आई, बस समझ तै बाहर होगी भाई बात है। इतनी देर में भाई यो देखो पड़ोसी है दुकान वाला, जद अखबार मांगना है जी है। इतनी देर में बाबू आ गया भाई लुटिया लेकर दुकान पर, लिए राम के ना। फिर राम के ना ले भाई एक लगाई धूप, सुगुर्दा को धूप खी भाई। इतनी देर में बाबू ने लाया फोन चार्ज और अपने घर जाने की तैयारी रोटी खाने की। इतनी देर में दुकानदार ने मार्या रुक्का, अजय भाई तने एक चुटकुला सुनाऊंगा, अखबार में आया है। मैं कहा जान दे, घरा बाहर हो, कोनी मैंने भाई इसका चुटकुला सुना। और ये पूरा वैदी है भाई, उसी भी पूरा वैदी है, जित भी देखा जदे पड़िया बैठा पावा किसी न किसी ज्ञान की टाइम है भाई। रोटी खाने भीतर बड़ी देखा करके ने गद्दे ठहरा के थे, गद्दे भी नहीं पाए भाई। फिर घर के ने बोले, रोटी बाद में खाइए, पहला सीवी के टिक्का लवाना है। यो चाबी भूलने का सब तै माड़ा काम है भाई, चाबी तबे भूल जाएगी इधर ही थी कितनी। यो भाई मोटरसाइकिल देखते पूरा राजी हो रहा, भाज रहा है, इन्हें बेरा कोनी इसके सुए लागेंगे। फिर देखिए उसका मुंह किसा हो जाएगा। ये बैठेगा मोटरसाइकिल पे तो जमा राजी होगा, नहीं वो बैठ गया, यो चल पड़ा भाई। ये यो बैठा भी यो पहुंचा उरे, पूरा राजी हो रहा है, जणु इन्हें खाने का मिलेगा। यो भर लिया भाई डॉक्टर ने सुआ। ये भी देखियो, कुकर किलकी मारेगा यो, यो दाब लिया वो बेचारा बालक। इसके दाब के इसके ला दिया, ये एक तो ला दिया हाथ में भाई, और एक लाऊं इसके पैर में भाई, एक पैर में गो दिया, वो बेचारा पूरा रोण लग रहा है। फिर आपां पहुंचे घरा, घरां दिखाई आपां ने रोटी भाई। अर वीडियो के चक्कर में लासी खिंडगी भाई। अर फेर आपां दोबारा फेर आपां अपनी उन ड्यूटी पे आगे। दुकान में पहुँच गए भाई, बाबू जावे पानी का कैंपर लेण घरां। गर्मियां में पानी की टीस घणी लागे, तो आपां एक कैंपर राखां दुकान पे, वो ही भरां अर वो ही पीवां। हाँ भाई, सारे भाई पानी मंगवाया करो भाई, राह जांदा भी पी ले। इतनी देर में भाई सीबी भी दुकान पर दोबारा फेर आ लिया भाई ड्यूटी देण। इसकी ड्यूटी बहुत ज़रूरी है भाई। पुराल बह दिया, फिर यो चल पड़ा भाई गाम का राउंड पर मोटरसाइकिल पर बैठ के, पूरा राजी हो रहा था भाई। यो देखो भाई गाम का माहौल देख लो, गाम के रोड देख लो, बढ़िया बन रहे हो। माथुर भाई फिर पहुँच के ढाणी में ताश खेलने की कर दी तैयारी। यो छोरा निरी बाजी लेवे है भाई। इतनी देर में बांड गई पलट, योगी में बांड आएगी भाई। फिर आपां ने भाई चालण की दोबारा कर दी तैयारी भाई, दुकान पर चाल रहे, दुकान का टाइम हो गया था अपना। मार के मोटरसाइकिल का सेल्फ, अब चल पड़े दुकान कानी। इतनी देर में एजेंट का फोन आ गया, उसकी एक पेमेंट करनी थी भाई, एक 25,000 की। इतनी देर में उसका पेमेंट गेर दिया अपन ने, उसका स्क्रीनशॉट भेजा भाई, चेक कर लिए भाई। इब के जिम्मेवार म्हाम हां, आगे अपना कोई जिम्मेवारी नहीं होगी भाई। भेज के स्क्रीनशॉट उसका कर दिया अपन ने काम नक्की सक्की भाई। पूरी 25,000 रुपये की पेमेंट मेरी देख ने। किसे भाई ने कुर्ते पजामे लेने तो अपनी दुकान पर आ जियो भाई, लिल्लन के और कॉटन के सारे कुर्ते पजामे मिलेंगे भाई आपने। पेमेंट भेज के ना बाबू भी गया घर के कानी, अपनी आएगी फिर दुकान पे ड्यूटी भाई। एक बार दुकान देखो अपनी, कुर्ते पजामे सूट लेने हो किसे भाई ने तो कॉल कर लियो भाई। फिर आप ढाणी में पहुँचे भाई, वो सारी हाण सुत्या रहा बस छोरा भाई, क्यों नहीं उठता भाई। फिर डोली स्कूल में तै ली थी, डोली ने दिखाए एक दो स्टंट अपने। रिश्ता मैंने पूछा पढ़ाई के बारे में, तो स्कूल में जाओ तो के के पढ़े है, यानी पढ़ती किमे भाई, जावे है एंड आवे है, फीस भरते है बस, इसका कोई काम नहीं। ना ही ना लगने ती आई, ना किमे और, इस ना बस अड़वैद करने। सब तै अड़वैदी छोरी है भाई पूरा गाम में या, सबकी बुआ बनी हांडे है भाई। फिर इसके बाद मैंने पूछा इससे के खावे है, या खावे थी अमरूद, अमरूद इसने मेरे ती दिया, एक अमरूद की फाड़ अपन ने खाई, उसके बाद खाया अपन ने कढ़ी चावल। देखो भाई, चेक करो आज की डाइट। रोटी खा के फिर आप पहुँच गए दुकान पे, बाबू का नंबर था रोटी खाने का। फिर कई देर हो गई थी बाबू दुकान पे कोनी आया, 2 बजे गया था, 3:30 बज गए भाई, बाट देखे गया भाई बैठे बैठे। मैं चलो आ जागा, आ जागा भाई। इतनी देर में देखा तो मैंने डोली चमकी भाई दुकान पे, या आएगी ले पानी लेने। पानी पिया भाई, नींबू पानी बना रखा था। फिर इसके लगी भाई चीज़ खाने की आग भाई, चीज़ बहुत खावे आई, आइसक्रीम खाई थी इसने। मैं बोली, "बादामां की आइसक्रीम मैं कोनी खाऊँ भैया।" अरे भैया चीज़ के रुपये मांगा है भाई, रोज कम से कम 200 रुपये की चीज़ खा जाए भाई छोरी। इतनी देर में गए थे कस्टमर, कस्टमर ने खिंडवा रखे थे सूट, आपां लागे उन्हें समेटन भाई। लागे लागे इतने देखा वा डोली आगे अड़वैद बैठी बैठी अड़वैद करण लाग रही। इतनी देर में बाबू आ गया दुकान पे, फिर मन्ना बाबू ने बहन दी स्पीड सी, गद्दा गद गद्दा गद कर दिया सारा काम नक्की सक्की भाई। पूरी स्पीड ते लागे दोनों जने, कल्ला पे तो कई देर में बने काम सा। फिर मन्ना बाबू थोड़ा घंटी मारी आ गया था, करके ने सारे सूटां की पैकिंग पुकिंग। फिर टाइम हो गया था भाई साहब 7:30 बजे का। 7:30 बजे आपां ने कर दिया दुकान का शटर नीचे, जय बाबा की बोल के कर दिया लॉक। फिर आपां ने कर दी घर आने की तैयारी, लॉक करके गद्दा गद। चलो भाई अब घर की तरफ चलते हैं और खाना खाएंगे भाई। घर आ जाके देखा आज शिमला मिर्च की सब्जियों के साथ रोटी खाई भाई, पूरा मज़ा सा आ गया। रोटी खांदे आपां ने फिर अपनी बुलेट ठा ली, फिर चल पड़े आपां ढाणी कानी भाई। देख लो भाई, 8 बजे सा हो जे है, नारनौंद का बाजार जणू 12 बज रहे है भाई, लगभग सारी दुकान बंद हो ले है। फिर आपां ने काट के न पूरा बाजार का चक्कर देख के न के प्रोग्राम है, अपन अपना मोटरसाइकिल की रेस दे दी। अब फिर चल पड़े सीधे ढाणी कानी पहुँचांगे भाई। यो ढाणी में पहुँच गया आपां। ये सारे बाट में बैठे हैं भाई, एक प्लेयर और आपां ताश खेल लांगे भाई। ये देखो भाई, फिर और ढाणी में पहुँचते और थोड़ी देर बैठ के ने फिर आपां घर आए। घर आके देखा डोली सोण की पोजीशन में पूरी पूरी नींद आवे थी। मैं ठीक है, तू सो जे, मैं जाऊँ हूँ। चलो भाई, आज का ब्लॉग उरे समाप्त करांगे। सारे भाइयां ने राम राम।